मोई एकदम से न पुअरा पत्ताई से घर छोड़ाला से का रहत ना रही जत कैसन हो गइल बा आज 2 महीना से उनिए रहत रही जत घर अंगना होई कैसन भराई लिपाई पोताई जत तनी पे पोते एकदम प्रणाम। कहाँ गुरुल हुआ हो भौजी? हैं पता लगल कि आई बड़ो वैसे ही नहीं है। कुछ कामे रहल तो 2 महीने से जानते बानी कि घरे रहल है ना आदमी। हाँ हो बड़ा दिक्कत न भइल हो। दिक्कत का भइल ए, काहे मिलत ना लगा देखो जौन तू दे दे रहलू है न सब करा के थोड़े मिलत तो कर लत लग गइल लगा तब का वैसन चीजें हमारे बा के लत लग जाई। तो हर चीज अलगे न बा हो जान लो। हमार चीज ब्रांडेड हो जान तो न वही है तो पता लगल कि आई बालो तो कोने की जरूरे दे दी हाँ। ये तो कुल कमे बहुत कम हम करतनी अब। हाँ ये तो काहे हो का दिक्कत बा? पैसा वैसा नहीं मिलत का? देवे के लेवे के बेरी आदमी ले लेता ना देवे के बेरी कहतन कि ना हेतने ना होतने वही से मन अथू हो खल जाता है। हो ला गोहकी हो तार बुझाला ना तब। एक गहकी है तो का करी है एक बार की केहू के भाई देह न ह अरे ठीक पता चला तो केहू के भाई काम ह तेकर मतलब ई ना बा कि कह के 1000 रुपया तू देबा 500 आ 400 नहीं गलत तो बात बा। बात जौन बात बताओ बात बा भाई पहले पैसा ले लो। अरे ओई में जानते बन तोहरे नदी में आके कहत रहन कि भौजी दे द तो पैसा ले लो पहले पहले कल तब एक बाद दे द तब एक बाद पैसा ली ह ना पहले हाथ पैसा ले लो तारा के समझावा तनी तब चल तब। अब का करी बहुत कमो छोड़ ले जातनी हम। अरे तू तो केकरा पर जियल जियो हमनी के कुमार बछरू केकरा पर जिहा सा तू ही तरह लोग तक देखो 2 महीना से चल गोल एकदम जान जा कि उदासे बीतते रहल ह। अच्छा तो पता लगल सुबह सुबह के आ गलो तो दौड़ा लाइनी है एकदम कुकुर लेखा हो। चलो जल्दी चल चलो जब तू जौन अरे हम का कहीं तारा की चलो जब तू कहता रह तब तो की बा अच्छा तंची स्टार ना तो देखो अब स्टोरेज देखते बनी। अरे मत कहीं का तू अब मन हम दौड़ल कुकुर लेखा है नहीं हाथ लगल हो तो करे जाई दूसरा दिन ले ले दूसरा दिन तनी मेरा दिक्कत बा। हाँ तो चाहिए देलू लेकिन सुपर स्टार देलू लो तो हमार सुपरस्टार हमार मैं बा हमार कमे सुपरस्टार ना रही। मजा आ जाला एकदम जान जा कि भर दिन एकदम अपनी फिकिर आदमी रहे ना। अच्छा चली चली जाइए तो ठीक है देखो पैसा बरोबर दिल बन। हाँ हाँ बराबर पैसा बरोबर दे दिल बनी। ना ध्यान दिहो। हाँ हाँ ठीक है हमरा के फेर दिह कि नहीं खत ना ना रहुआ के रड़ तो गह के हमार एकदम पक्का गह के है। जी अधिको दे दहनी। अच्छा ठीक बा दे दे ये ते वो हवन किया जानी जो न तबो इनका ध्यान रहेला कि नहीं भौजाई आ गइल बिया चाहे तक वहाँ के ऐसा नहीं ना चाहिए ऐसे में देवरो हवन। चलो जहन तक खुदे कहन कि आ गइल बाली रंगी भौजी।